नमस्कार। निर्वाचन रणभूमि 2024 स्वतंत्र कार्यक्रम जवाब मागुची झारसुगुड़ा आपन स्वागत करुची। दर्शक बंधु आज जो झारसुगुड़ा आप देखुं ये शिल्पनगर झारसुगुड़ा ये विकसित झारसुगुड़ा ये एयरपोर्ट अच्छी कनेक्टिविटी सबकि सुविधा अच्छी। ये जो झारसुगुड़ा देखुं झारसुगुड़ा निजर परिचय पाइबाटा कौन से सहज थिला। अविभक्त संबलपुर जिलार ये एक सब डिविजन तहसील थिला। तहसील जिला हबार जो लंबा रास्ता केते कठिन थिला ए विषय जानिबा आज आम सहित अछंती वरिष्ठ आईनजीवी क्रीड़ाविद तापस राय चौधरी महोदय। तापस साहब आप नमस्कार, आप स्वागत करूँ कार्यक्रम को। आज आम निर्वाचन कथा जो जिलार निर्वाचन कथा शिल्पनगर झारसुगुड़ा ये झारसुगुड़ार इतिहास टी आम जानिबा। जो अविभक्त संबलपुर जिला थिला संबलपुर ये अधीन थिला से समय झारसुगुड़ार अस्तित्व कौन था केते आपण माने कष्ट करथिले ए जिला को नुआ रूप दवा पाई ता विषय किछि हम दर्शक जानियो चाहू। झारसुगुड़ा प्रथम गोटे तहसील थिला 1979 मसीहा 79 रे नीलमणि राउतराय जतले मुख्यमंत्री थिले सेतले सब डिविजन करा एवं सेतबेलू 1994 जाए यहाँ संबलपुर अविभक्त संबलपुर जिलार गोटे सब डिविजन आम सब लड़े थिला जे आम झारसुगुड़ा को केमती विकसित कराई आम लगिलु जे आपन देखिए झारसुगुड़ार राजनीतिक परिवर्तन जदि आप देखिए झारसुगुड़ा उत्थान जदि होता 84 मसीहा पर 84 जो निर्वाचन है झारसुगुड़ा पौर परिषद निर्वाचन 24 वार्ड से आम निर्वाचन लोक युवक मैंने पार्टिसिपेट करूँ से किशोर महांती जड़े थे जहाँ आम देखु से नेतृत्व नवा क्षमता रखी सामने रखी आम लड़े आरंभ करूँ झारसुगुड़ार स्वाभिमान एवं से झारसुगुड़ा जो रास्ता आप देखते बाईपास झारसुगुड़ा मेन रोड जहाँ अवस्था अति दयनीय अवस्था आम लड़लु जे झारसुगुड़ा केमती से रास्तार उन्नति करे केमती झारसुगुड़ा गोटे बाईपास रोड करे जद्वारा कि जो बाहर ट्रक मैंने बड़ हेवी ट्रक मैंने से बाहर बाहर पड़े से सब लड़े चलला। आपन जानी जे 1988 मसीह झारसुगुड़ा थाना सामने बहुत बड़ गोटे गंडगोल है से गंडगोल गोटे महाभारत भाया सिचुएसन सृष्टि से प्राय 45 जन युवक आम मैंने सब जेल देलु प्राय 45 दिन आम जेल एवं 45 दिन जेल देलापर आम जो बाहर आए से किशोर महांती बाहर नुआ नेतृत्व नहीं आम चलू किंतु 90 जो निर्वाचन राष्ट्रीय जनता दल ये था विजु बाबू थे विजु बाबू को आम कहलु आमको यही सीटा को दि जाऊ से शिप्रा महांती जड़े थे शैलेन्द्र नायक थे सूर्य बैरा थे चाहते से सीटा शिप्रा महांती नियंतु किंतु आम लड़ीलु किशोर महांती को टिकट दिया तथापि गोटे एलायंस सीपीआई को दे दिगला तथापि आम किशोर महांती को देखिए नमिनेसन भरलु विजु बाबू जाकि विजु बाबू को जोर जबरदस्ती करें कहलु टिकटा आप दिखाँ सी आमको टिकटा देते एवं सेटा झारसुगुड़ा जिलार माने गठन हमार मूल पड़ा बोल आम भावु किशोर महांती जो सेटा को लेकिन सूर्य बैरा प्रचंड भाव में आम राग था से कौन करेंगे आम हीरापुर प्रचार प्रसार जाइलु से सूर्य बैरा आम पूरा गोष्ठी को लोक लगे बहुत मारपिट करने चेष्टा कले मत मारिदेवी मोर मुह कान फुटेदेले से अवस्था आम किशोर महांती को लेकिन से प्रचार प्रसार कर किशोर महांती विश्व पाखापाखि भोटे जीतिक आसला आम इच्छा है झारसुगुड़ा जिला केमती तार आगु भी जिलापाई पदक्षेप निया किंतु कौन सी लोक से सहमति दौन मुख्यमंत्री जो मैंने सहमति दौन किंतु विजु बाबू गोटे एमती लोक थे से ओडिशा को पूरा भल भाव जानी विजु बाबू को दृष्टि तर्क सहित बहुत ये कलापर बहुत जिला हो 27 जिला हो 27 जिला पर रहीगला झारसुगुड़ा देवगढ़ और बौद्ध ये 3टा जिलार भी दाबी था
तो आम से भी लड़ू जो लड़ू से विडीओ आमको डाकिले डाकिक कहले तुम्हें गंडगोल कर ना आम तुमको जिला देवु आम कहलु आज्ञा आप आमको जिला देवे ताले आपको आम रक्तर ओजन करदेबू और आप जाणिक खुशी हे जो से दीपावली दिन आसेम्बली में घोषणा कराला जेटा मोर दिवाली गिफ्ट झारसुगुड़ावासी जे झारसुगुड़ा जिला हम एवं से आम गोटे प्रस्तुति नेलु से ना मोबाइल थिला ना फोन थिला ना किसी थिला ना सोशल मीडिया थिला आम प्रस्तुति नेलु जे जो दिन जिला घोषणा करा जो दिन तार भित्तिप्रस्तर स्थापन करा से दिन विजू बाबू के आम रक्तर ओजन करूँ एवं झारसुगुड़ा से प्रचार दिवाली पर्व जो चलला 1 जनवरी 1994 मसीह विजू बाबू झारसुगुड़ा आसले और आसिक से जो मनमोहन स्कूल पड़िया को आसले मीटिंग करने से गोटे तरा विजू बाबू को रखाला और गोटे तरा 330 बोतल रक्त रखाला और विजू बाबू से रक्त को देखिकी भाव विभल हो गले से 5 मिनट भाषण दे पारे और से आमको कही मुझे जिला को आगे बड़ करी बामड़ा सब अंचल गुड़ा को मिसेबी किंतु दुर्भाग्यवशत विजू बाबू आती पारे ना माने से मुख्यमंत्री हो पारे ना ना झारसुगुड़ा कायाकल्प आहरी बढ़ी था जिला है निजर गोटे आम गोटे स्वाधीनता आम पाइल और झारसुगुड़ा जिलार जो काम जिलापाल एसपी अन्य जिला स्तरीय ऑफिस में स्थापन कराला एवं आम आम लोक सुविधा असुविधा नहीं काम करने चेष्टा कर परवर्ती समय से जो किशोर बाबू लड़े कि किशोर बाबू हारीगला 2000 पर्यंत झारसुगुड़ा जिला फिर जहाँ से अवस्था परवर्ती समय 2000 आसते नवीन बाबू मुख्यमंत्री से झारसुगुड़ा जिले शिल्पायन है शिल्पायन है कन्स्टिट्यूएंसी से रेंगाली हीराकुद सब आम झारसुगुड़ा कन्स्टिट्यूएंसी अंडर था से भीषण प्लांट आप वेदांत एसएमसी एसपीएस कारखाना मान स्थापन कराला और आज झारसुगुड़ा को शिल्पनगर रूप में परिचित करा झारसुगुड़ा इतिहास आज जो झारसुगुड़ा में देखुचे विकसित झारसुगुड़ा संघर्ष होता किसी गोष्ठी विरोध करते आजिकल से गोष्ठी अच्छा कौट राजनीति अच्छा राजनीति बाहर अच्छा देखो जो मैंने झारसुगुड़ा को विरोध करने चेष्टा करते विरोध कर झारसुगुड़ा तार निजर बाटे बढ़ी झारसुगुड़ा जो मैंने शुभचिंतक झारसुगुड़ा को जो मैंने भल पाते झारसुगुड़ा को आगे नहीं चली जो मैंने विरोध करते से आस्ते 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 खजीगले कहीं झारसुगुड़ा को विरोध कर देखिए कौन से लाभ ना कहीं झारसुगुड़ा तार निजस्व क्षमता झारसुगुड़ा तार निजर क्षमतार आज डेभलप कर झारसुगुड़ा आज बढ़ुची झारसुगुड़ा विभिन्न जगह आप रास्ता घाट जो ये डेभलपमेंट इनफ्रास्ट्रक्चर डेभलपमेंट सब है बर्तमान आम जो एलएल कॉलेज में समस्या था बड़ समस्या था से समस्या भी समाधान हो एलएल कॉलेज को आम जमी एलएल कॉलेज को प्रदान कराई खाली से सरकारी हवा बाकी अच्छी से कार्यक्रम चलती झारसुगुड़ा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल गोटे एनआरएच माध्यम बहुत बड़ 5 तला गोटे बिल्डिंग कराई से भल इनफ्रास्ट्रक्चर देखिए हॉस्पिटल चलती खाली झारसुगुड़ा खाली नुह पूरा ओडिशा रे डाक्तर नियमित और जेहेतु ओडिशा सारा पूरा 10टा 11टा मेडिकल कॉलेज खुलगला आगामी दिन में वर्ष 2 वर्ष पर आप देखिए झारसुगुड़ा डाक्तर अभाव रही ना से झारसुगुड़ा ओडिशा रही से जो डाक्तर मैंने आसला स्वास्थ्य सेवा निश्चित भाव उन्नति हम शिक्षा क्षेत्र में आहरी उन्नति दरकार आम एग्री करते से उचित पदक्षेप झारसुगुड़ा गोटे पीजी खोलना आम झारसुगुड़ा गोटे डीम्ड यूनिवर्सिटी कराई भी चेष्टा करूँ सरकारी कॉलेज भी चेष्टा करूँ वुमेन्स कॉलेज झारसुगुड़ा तार भी जगह हस्तांतर हो गला वुमेन्स कॉलेज भी पीजी खोल चेष्टा अन्य जो जगह कॉलेज मैंने तार किसी भित्तिभूमि तार व्यवस्था गवर्नमेंट झारसुगुड़ा तो उन्नति घटी विकसित होती झारसुगुड़ा किंतु गछ प्रगति जदि दीर्घ 25 वर्ष धरी आपणकर सरकार आपणकर दल सरकार थिला परे
एबे आमर सब उन्नति होउची एबे आमर शिक्षा हो स्वास्थ्य हो कि रोजगार कथा जदि एबे खोला जाउची ताले आपन को लागुनी ये फाइलटा झारसुड़ा भंसर पहुंचा पे एते डेरी लागि ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ ଗୋଟେ ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ସବୁଠୁ ବଡ଼ ଦୁଃଖ କଥା ସରକାରଙ୍କୁ ଆମେ ଦୋଷ ଦେଲେ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଆମର ଏଇଠି ଯେଉଁମାନେ ମାନେ ଇଏ କରୁଛନ୍ତି ଶାସନ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଗୋଟେ ଆଇକ୍ୟୁ ଟେଷ୍ଟ ହେବା କଥା, ବିଶେଷ କରି ରେଭିନ୍ୟୁ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ସେମାନଙ୍କର ଗୋଟେ ଆଇକ୍ୟୁ ଟେଷ୍ଟ ହେବା କଥା। ଝାରସୁଗୁଡ଼ାକୁ ଗୋଟେ ଡିଜାଇନିଂ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ସେ ଡିଜାଇନିଂ କରିବା ପାଇଁ ବହୁତ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରାଯାଇଥିଲା। देवजानी चक्रवर्ती थिला बेले झारसुगुड़ा टाउन प्लानिंग को लेके मीटिंग होला कि जे गुटे मीटिंग दादी पर्यंत शीतल पड़ा पड़ रही शीतल पड़ा पड़ी रहला कथा होती जे मु जळे जिलापाल आइली कि मु जळे ये नियंत्रण हेली मु सेटा को गुटे चिंता कली मो पर जे आसला से आ से कथा की चिंता कराले सेटा को छाडी देले ई आकारे तार माने कच्छम गतिया पर्यंत जदि गुटे पर गुटे लोक सेटा को फॉलो अप करता ताले निश्चित भाव में झारसुगुड़ार यही अवस्था है। लोके कहउछंती कि झारसुगुड़ार उन्नति जा हमें देखुछु एबे नुवा झारसुगुड़ा ये पछरे सरकार कोन सबदा नहीं कारण हम पाखरे डीएमए फंड भरिछि हमरी पैसा रे हमठी उन्नति होउछि त राज्य सरकार हमको एते हतातर काहे करूछि नहीं एटा मु ठीक आपनकर कथा को मानली नहीं एई पे जे देखन संबलपुर राउरकेला जो रास्ता से रास्तार पछरे पूरा ओडिशा सरकार पछरे एवं से रास्ता आपण देखंतु आपण माने वे हेगिरी सेटा पूरा 4 लेन बिल्डिंग सेटा समूह मात्रा पछरे एवं मु कहबी केंद्रीय सरकार एनएच जोटा आपनकर रायगढ़ रु ए गाड़े आपनकर हमर कॉन्स्टिट्यूएंसी जोटा पूरा कवर करके से रास्ता भी तार नवीकरण होती ओपीजीसी होती एवं यही ओपीजीसी रास्तार उन्नतीकरण होगा द्वारा ही किंतु झारसुगुड़ा इंडस्ट्री आसी यही जदि रास्ता न था ताले किंतु एटे इंडस्ट्री आसी न था आपन गारंटी दी बिजुली सुविधा नथिले से माने आसी न थाते तो से व्यवस्थाटा सरकार करछि एवं झारसुगुड़ार जो आपनकर विभिन्न जगार जो रास्ता घाट इत्यादि डीएमए पार्टी 2-3 वर्ष है चलो पूरा जिला कारण पूरा ओडिशा आप देखो रास्तार जहाँ सुंदर व्यवस्था कराई नवीन सरकार सब रास्ता शुद्धीकरण अच्छा ड्रेनेज बिजुलीकरण पंचायत मैंने एमती लगुच पौर परिषद जगह बोली उन्नति किंतु सठिक भाव में जोटा जो मैंने करवा कथा आपन गुटे जो माने भी से जगह डिजाइनिंग करते एग्जीक्यूट करते से मानकर गुटे चिंताधारा रहा कथा जे झारसुगुड़ा को को हिसाब से डिजाइनिंग करा दिबो को हिसाब से ताको सुंदर सुंदर करा दिबो खाली झारसुगुड़ा नो झारसुगुड़ा जिला को आपन नियंत्रण झारसुगुड़ा जिला रे एंटायर जिला रे आपन को रास्ता घाट इत्यादि बहुत ये जेनु सेटा सरकारी पैसा रे डीएमए पार्टी रे कोन खर्चा होती डीएमए पार्टी रे आपन को जेंती एमसीएल डीएमए पार्टी रे जेंती स्टेडियम होला कि अन्य जो बड़ बड़ प्रोजेक्ट गुड़ा होला कि कौन बंधर उन्नतीकरण होला से सब कार्य हो किंतु बाकी टंका सरकारी पैसा न कथा पश्चिम ओडिशा रे हाईकोर्ट बेंच पई आपण मान लड़ाई दीर्घ परिश्रम लागले अनेक स्ट्राइक करले अनेक कटक हो भुवनेश्वर हो कि झारसुगुड़ा हो किंतु आज पर्यंत सरकार आपण कथा सुनला या माने एटा कोन कि सरकार चाहू छै कि आपण माने जेते भी चिले पश्चिम ओडिशा रो हाईकोर्ट बेंच दबोनी माने पश्चिम ओडिशा एमिति पछरे पड़ रही दो नहीं सेटा नो पश्चिम ओडिशा रे हाईकोर्ट बेंच पे जो लड़ाई है से लड़ाई का भी आमे ठीक मत लड़ाई करला नहीं आमे माने समस्त सम्मिलित भाव में यदि लड़ी थांते निश्चित भाव में यही काम संपूर्ण नहीं किंतु आमे आमर भीतर विभाजन सिस्टम किंतु हाईकोर्ट कौन कला हाईकोर्ट बर्तमान सब जगह सब जिले में गोटे गोटे बेंच कर आप जानते सब जगह बेंच कर बर्तमान आम ये गोटे केसटे फाइल करूँ आम यू केसटे को लड़ी पार्बू आमर ये ई फाइलिंग हम एवं ई फाइलिंग ये वीडियो कॉन्फ्रेंसिंग माध्यम आमर ये जन एडवोकेट गोटे केसटा को लड़ी पारे सुतरां से व्यवस्था कर दिया है कथा होची जे एई जो ये माने जो हाईकोर्ट बेंच पर जो आंदोलन था
କିଛି ଆନ୍ଦୋଳନ ଆମ ନିଜ ଭିତରେ ଆମ ଭିତରେ ସୁନିଲ ଇଏ ତା ସାଙ୍ଗେ ଲଢ଼ିଲେ, ସେ କହିଲେ ମୋ ଜାଗାରେ କରାଯାଉ, ସେ କହିଲେ ମୋ ଜାଗାରେ କରାଯାଉ, ସେଇ ଯେଉଁ ମାନେ ଦ୍ୱିମତ ହେଇଗଲା, ସେଥିପାଇଁ ଏଇ ଜିନିଷଟା ସମ୍ଭବ ହେଇଗଲା। ମୋର ଯାହା ବିଶ୍ୱାସ ଆମେ ବହୁତ ସେ କଥାକୁ ଇଏ କରିବା ପାଇଁ ରିଜଲ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ। 1997 ରୁ 2002 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଥିଲେ ଝାରସୁଗୁଡ଼ା ପୌର ପରିଷଦର ପୌରାଧ୍ୟକ୍ଷ। ସେ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ କୋଉ କୋଉ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଥିଲା? ଆପଣଙ୍କୁ ଝାରସୁଗୁଡ଼ା ପୌର ପରିଷଦ କ'ଣ ଆପଣ ଚାହୁଁଥିଲେ ସେ ସମୟରେ କଥା ଦେଖନ୍ତୁ, ଝାରସୁଗୁଡ଼ା ପୌର ପରିଷଦ ମୁଁ ଯେତେବେଳେ ନଗର ପାଉଥିଲି ସେତେବେଳେ ଝାରସୁଗୁଡ଼ାର ମୁଖ୍ୟ ମାର୍ଗ ଅତି ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲା। ଝାରସୁଗୁଡ଼ାର ପାନୀୟ ଜଳ ବ୍ୟବସ୍ଥା ଅତ୍ୟନ୍ତ ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲା ଏବଂ ମାନେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ସବୁ ଯେମିତି ସାରସମାନ ହେଲା, ପୁରୁମାଲ ହେଲା, ମାଲିମୁଣ୍ଡା ହେଲା, ଏ ଯେଉଁ ରୁରାଲ ବେସ୍ଡ ମାନେ ଇଏ ଗୁଡ଼ା କାଉନ୍ସିଲ ଇଏ ଗୁଡ଼ା ଆପଣଙ୍କ ୱାର୍ଡସ୍ ଗୁଡ଼ା ପଞ୍ଚପଡ଼ା ଝରିଆନା ଏସବୁ ଜାଗାକୁ ଡେଭଲପ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା। କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ପଇସା ନଥିଲା। ପଇସା ନଥିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ କଲି, ମୁଁ ପ୍ରଥମେ ଲାଗିଲି ଯେ ଝାରସୁଗୁଡ଼ା ମୁଖ୍ୟ ମାର୍ଗ ଗୋଟେ ୱାଇଡିଂ କଲି ଏବଂ ମୁଁ ଲାଗିଲି ଏବଂ କଲେକ୍ଟରଙ୍କୁ କହି ଭାବିଲି ସେତେବେଳେ ଗଛ ମାନେ ଯେଉଁ ମଝିରେ ଆସିକି ଥିଲା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ପୋଲ୍ ଗୁଡ଼ା ମଝିରେ ଆସିଥିଲା। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଯେଉଁ କଲେକ୍ଟର ଥିଲେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଲାଗି ସେଇ ଗଛ ଗୁଡ଼ାକୁ କଟେଇକିରି ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ପୋଲ୍ ଗୁଡ଼ାକୁ ସିଫ୍ଟ କଲି ଏବଂ ଏନ୍ସିଏଲ୍ରୁ ପାଣ୍ଠି ଆଣିକରି ଆମର ବେହେରା ମାଲରୁ ନେଇକିରି ଇଏ ଆମର କିଷାନ ଛକ 50 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସେଇଠି ଖର୍ଚ୍ଚ ହେଲା ଏବଂ 50 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହେଲା ଫ୍ରମ୍ ବେହେରା ମାନେ ଓଭର ଗାନ୍ଧୀ ଷ୍ଟାଚ୍ୟୁକୁ ନେଇକିରି ପୂର୍ଣ୍ଣାବସ୍ତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାସ୍ତାକୁ ଯେଉଁ ଚଉଡ଼ା କରାଗଲା, ମୋଟିରେ ଯେଉଁ ମେଟିଂ କରାଗଲା, ସେଇଟା ମୋ ସମୟରେ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା ଏବଂ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଧୀରେ ଧୀରେ ସେ କାମ ଆଗେଇ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଯେଉଁ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କଥା କହୁଛନ୍ତି, ପାଣିର ଜଳର ବ୍ୟବସ୍ଥା କଥା ଆପଣ ଜାଣିଥିବେ ମୁଁ ଠିକ୍ 2 ବର୍ଷ ବାକି ଥିଲା ସେତେବେଳେ ଓଡ଼ିଶାରେ ବାତ୍ୟା ହେଲା, ବାତ୍ୟା ପରେ ଖରା ହେଲା, ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଖରା ହେଲା, ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ଜଳକଷ୍ଟ ଚାରିଆଡ଼େ ହେଇଗଲା। ମୁଁ ଯାଇକି କଲେକ୍ଟରକୁ କହିଲି ଆଜ୍ଞା ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ, ଆପଣ ପଇସା ନେବେ କିନ୍ତୁ ହେଇପାରିବନି। ସେ କହିଲେ ମୁଁ କେଉଁଠୁ ପଇସା ପାଇବି? କହିଲେ ମୁଁ ଲେଖିଲି ଚିଠି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ ଲେଖିଲି, ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ ଲେଖିଲି, କିନ୍ତୁ ସେମାନେ କୌଣସି ଉତ୍ତର ନ ଦେବା ଦ୍ୱାରା ମୁଁ ବାଧ୍ୟ ହେଲି ସେତେବେଳେ ଗୋଟେ ନୋଟିସ୍ ଦେଇକି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଏବଂ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ନୋଟିସ୍ ଦେଇକି ମୁଁ ସଂଘର୍ଷ ଏବଂ ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ କଲେକ୍ଟର ଅଫିସ୍ ସାମ୍ନାରେ ମୁଁ 56 ଆୱାର୍ସ ସଂଘର୍ଷ କଲି। 56 ଆୱାର୍ସ ସଂଘର୍ଷ ଆସିଲା ପରେ ସେତେବେଳେ କିଶୋର ବାବୁ ସେତେବେଳେ ଏମ୍ଏଲ୍ଏ ଥିଲେ, ଶରଦ ସେତେବେଳେ ସ୍ପିକର ଥିଲେ ଏବଂ କିଶୋର ବାବୁ ସେଇ ପେପର କଟିଂକୁ ନେଇକି ସ୍ପେଶାଲ କଲ୍ କରିକି ସ୍ପିକରଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆକର୍ଷଣ କରି ତାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ଆପଣ ସେତେବେଳେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବି ନଥିଲେ, ଆର୍ବାନ ମିନିଷ୍ଟର ବି ନଥିଲେ, ଏ କହିଲେ ଯେ ଆପଣ ଅର୍ଡ଼ର ଅର୍ଡ଼ର ଯେ ଆପଣ ଜିତିଲେ ବି ଏଇ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରାଯାଏ ଏବଂ ସେତେବେଳେ ସେଇଠୁ ଅର୍ଡ଼ର କଲେ। ଅର୍ଡ଼ର କଲା ପରେ ଆପଣ ସେତେବେଳେ ଜାଣି ଖୁସି ହେବେ ସେତେବେଳେ 1.5 କୋଟି ଟଙ୍କା ପାନୀୟ ଜଳର ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ 1.5 କୋଟି ଟଙ୍କା ସାଂସନ ହେଲା ଏବଂ ଝାରସୁଗୁଡ଼ା ସାରା ବୁଲି ସବୁ ୱାର୍ଡ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁଠି ପାଣିର ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା ସେସବୁ ଜାଗାରେ ଇନଭଲ୍ଭ କରିକି ମୋଟାମୋଟି ସେ ଯୋଗାଡ଼। ପୌରାଞ୍ଚଳରେ ଲୋକ ସ୍ୱଚ୍ଛ ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା, ହଙ୍ଗର ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା, କିନ୍ତୁ ଏବେ ସେଇ ପୌରାଞ୍ଚଳ ଆପଣଙ୍କ ପୌରାଞ୍ଚଳ ଲୋକ ଗୋବର ପାଣି ପିଉଛନ୍ତି ପୁରୁଣାବସ୍ଥାରେ। ନାଇଁ, ମୁଁ ସେଇଟାକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ କଥାକୁ ଇଏ କରୁଛି। ଆମେ ଆମର ଯେଉଁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ PhD ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ତାକୁ ଆମେ କହିଗଲୁ କିନ୍ତୁ ସେମାନେ ସେ ଇଆଡ଼କୁ ନଜର ଦେଉନାହାନ୍ତି। ଖାଲି ସେ ପୁରୁଣାବସ୍ତି ନୁହଁ, ସବୁ ଜାଗାରେ ଏଣ୍ଟାୟାର ଯେଉଁ ନୂଆ ପାଇପ୍ ଯେଉଁ ସେମାନେ ଦେଉଥିଲେ ସେସବୁ ସମୟରେ ସବୁ ପୋଡ଼ାପୋଡ଼ି କରିକି ପୁରା ଅବସ୍ଥାକୁ ଖରାପ କରିଦେଇଛନ୍ତି। ସେଟାକୁ ଆମେ ବି ତାଗିଦ କରୁଛୁ, ଆମେ ଦେଖୁଛୁ ଯେ ବାର ତାଙ୍କୁ କୁହାହେଉଛି ରିପେୟାରିଂ କର, ରିପେୟାରିଂ କରିକି ତାକୁ ଇଏ କର। ଏଇଟାକୁ ଯଦି ସେମାନେ ରିପେୟାର ନ କଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେଟା ଅନ୍ୟ କଥା। ମୁଁ ଏଇ ଇଏଟାକୁ ମୋତେ ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ଯେ ଏମିତି ହେବା କଥା ନୁହେଁ। PhDର ପାଖରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ସେଗୁଡ଼ିକୁ ସଜାଡ଼ି କରି ଲୋକଙ୍କୁ ସ୍ୱଚ୍ଛ ପାଣି ଦେଇପାରିବ। ପୌର ନିର୍ବାଚନରେ ସାଂଘାତିକ ଭୋଟ ଜିତେଇଥିଲେ ଆପଣଙ୍କ ଦଳ। ଲୋକଙ୍କର ଆଶା ଥିଲେ ଟିକେ ଆମେ
ସ୍ୱଚ୍ଛ ପାଣି ସବୁଠି ଟିକେ ଲାଇଟ୍ ପାଇବୁ କିନ୍ତୁ ସେ ସ୍ୱପ୍ନ ଆଜି ତ ପୁରା ହେଇଗଲା ତାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଲା ତଥାପି ଯଦି ସାଧାରଣ ପୌରାଞ୍ଚଳର ଟିକେ ଆପଣମାନେ ସମସ୍ୟା ଦୂର କରିପାରିଲେନି ଜିଲ୍ଲାର ସମସ୍ୟାକୁ ଦୂର କେମିତି କରିବେ ଆଉ ସେ 24 ନିର୍ବାଚନ ତାହେଲେ ସେଇ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ଗଲାବେଳେ କ'ଣ କୋଉ ମୁହଁରେ ଯିବେ ଆପଣଙ୍କ କଥାକୁ ସମର୍ଥନ କରୁନାହିଁ ବିଜେପିର ବହୁତ ଉନ୍ନତିକରଣ ହେଇଛି ଅନେକ ଜାଗାରେ ଏବେ ବି ଅଧାର ପଡ଼ିଛି ଆମେ ଦେଖି ଓମ୍ପିର ଅନେକ ଗଳି କନ୍ଦିରେ ଲାଇଟ୍ ଜଳୁଛି ମୁଁ ମନା କରୁନି ଝାରସୁଗୁଡ଼ା ପୌର ପରିଷଦର ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଯେଉଁ ଜାଗାରେ କୌଣସି ବିଜୁଳିର ବ୍ୟବସ୍ଥା ନଥିଲା ସେସବୁ ଜାଗାରେ ବିଜୁଳିର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି ଏବଂ ଏବେ ଚାଲିଛି ପ୍ରୋସେସ୍ କୌଣସି କାମ ଅଟକି ଦିନରେ ସବୁ କାମ ହେଇପାରିବନି ପୁରା 24ଟା ୱାର୍ଡରୁ କରାଯାଇପାରିବନି କିନ୍ତୁ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ବିଭିନ୍ନ ରିମୋଟ୍ ୱାର୍ଡମାନଙ୍କରେ ବି ବିଜୁଳିର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉଛି ଯେଉଁଟା ପାନୀୟ ଜଳ କଥା ଆପଣ କହୁଛନ୍ତି ପାନୀୟ ଜଳ ପାଇଁ ଯେଉଁ ସ୍ୱଚ୍ଛ ପାଣି ପାଇଁ ଯେଉଁ ଯୋଜନା ଅଛି ତାର କାମ ଚାଲିଛି ଆମେ ଆଶା କରୁଛୁ ଯେ ଭେରି ସର୍ଟ ସେ କାମ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହୋଇଯିବ ଏବଂ ଲୋକଙ୍କୁ ପାନୀୟ ଜଳ ସୁରୁଖୁରୁରେ ମିଳିପାରିବ ଘରେ ଘରେ ତାଙ୍କର କନେକ୍ସନ୍ ଦିଆହେଇଛି ଯେଉଁ ଜାଗାରେ ଟିକେ ଟିକେ ଡିଫେକ୍ଟ ଅଛି ସେଗୁଡ଼ାକୁ ଆମେ ତାଲିମ କରୁଛୁ ସେଟାକୁ ସେ କରି ରିପେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ରିପେୟାର କରି ଲୋକଙ୍କୁ କେମିତି ପାଣି ଦିଆଯାଇପାରିବ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ସେଇଟା ଆମ ଦାୟିତ୍ୱ ପୌର ପରିଷଦର ଦାୟିତ୍ୱ ଏବଂ ଆମର ବି ଦାୟିତ୍ୱ ଆମେ ଲୋକଙ୍କୁ ବିଜୁଳି ଏବଂ ପାଣି ଯେଉଁଟା ମୌଳିକ ସୁବିଧା ସେଇ ମୌଳିକ ସୁବିଧା ଦେଖିବା ଯଦି ଝାରସୁଗୁଡ଼ାର ପୁରୁଣା ଡାକ୍ତରଖାନା ମଙ୍ଗଳବଜାରରୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରାଗଲା ନୂଆ ଜାଗାକୁ ସେଠି କଥା ଦିଆଯାଇଥିଲା କି ଗୋଟେ ସିଟି ହସ୍ପିଟାଲ ହବ କିନ୍ତୁ ଆମେ ଦେଖୁ ସେଠି ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ମାତ୍ର 2 ଜଣ ଡକ୍ଟର ବସୁଛନ୍ତି ଆଉ ସେ ସିଟି ହସ୍ପିଟାଲ ସ୍ୱପ୍ନଟା ଲୋକଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଗଲା ନାଇଁ ଶୁଣୁ ସେଇ ଜାଗାରେ ତାର ପ୍ରପୋଜାଲ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପାଖରେ ପେଣ୍ଡିଂ ଅଛି ଆମେ ସେ କଥାକୁ କହିଛୁ ଏବଂ ମୁଁ ସେଦିନ ନିଜେ ମୋର ଦେହ ଖରାପ ହେଇଥିଲା କୋଲ୍ଡ ଫିଭର ହେଇଥିଲା ମୁଁ ଯାଇଥିଲି ଏବଂ ଦେଖିଲି ପଚାରିଲି କେତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ପ୍ରାୟ 300-400 ଲୋକ ଯେଉଁଙ୍କ ଆସୁଛନ୍ତି ଆସିକି ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରିବେ ସେଇ ଯେଉଁ ଇଏରେ ଏଇ ଜିନିଷଟା ଯେତେବେଳେ ରିପୋର୍ଟଟା ଯିବ ଉପରକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେମାନେ କନସିଡର କରିବେ ସିଟି ହସ୍ପିଟାଲରେ ସେମାନେ ତାକୁ ଗ୍ରାଣ୍ଟ କରିବେ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କିଶୋର ମହାନ୍ତି ଗୁରମାଲେ ଗୋଟେ ବଡ଼ କମ୍ୟୁନିଟି ହଲ୍ ତିଆରି କରିଥିଲେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ଉଦ୍ଘାଟନ ହେଇପାରିଲାନି କି ଲୋକଙ୍କ କାମରେ ଆସିପାରୁନି ତାହେଲେ ଲାଗୁନି ଆପଣ ସରକାରୀ ଟଙ୍କା ଗୁଡ଼ାକ ଏମିତି ପାଣିରେ ମିଶିବ ନାଇଁ ଶୁଣନ୍ତୁ ସେଇ କମ୍ୟୁନିଟି ହଲ୍ଟା ସରକାରର ପଇସା ନାହିଁ ସେଥିରେ ସରକାରୀ ପଇସା ନାହିଁ ସେ ଜାଗାଟାକୁ ଡେଭଲପ୍ କରିକି ସେ ଜାଗାଟାକୁ ଇଏ କଲା ପରେ ସେଇ ଜାଗାର ଯେଉଁ ପଇସା ସେ ପଇସାକୁ ଖର୍ଚ୍ଚ କରି ସେ ଧର୍ମଶାଳାକୁ ବନା ହେଇଥିଲା ସେ ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ସେ ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନେ କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁଟ୍ କରିଥିଲେ ହୁଏତ କିଛି ପଇସା କିଶୋର କିନ୍ତୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଟଙ୍କାଟା ସରକାରୀ ପଇସା କିନ୍ତୁ ସେ ଜିରାଜୀର୍ଣ୍ଣ ଅବସ୍ଥାରେ ପଡ଼ିଛି ହଁ ନାଇଁ ତାର ବି ୟୁଜ୍ ହେଇପାରିଲା ତାକୁ ଶୁଣନ୍ତୁ କଥା ହେଉଛି କୌଣସି ଜିନିଷ ଖାଲି ସରକାର ଖାଲି କରିଦେବେ ଆମେ କିଛି କରିବାନି ଏଇଟା ବି କଥା ନୁହେଁ ସେଇ ଅଞ୍ଚଳର ବାସିନ୍ଦାମାନେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସେଇ ବାସିନ୍ଦାମାନେ ସେଟାକୁ ସେ ସଠିକ୍ ଭାବରେ ଆପଣ ବହୁତ ଜାଗାରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ବିଭିନ୍ନ କମ୍ୟୁନିଟିର କଥା କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଗୁଜରାଟୀ କଲୋନି ସେଇଠି ବି MP ଫଣ୍ଡରୁ ଟଙ୍କା ଆସୁଛି କିନ୍ତୁ ସେଇଠିକା ଲୋକମାନେ ବି ନିଜର କିଛି କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁଟ୍ କରିକି ସେଟାକୁ ସଜାଡ଼ି କାলী ମନ୍ଦିରରେ ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ କାলী ମନ୍ଦିରରେ ବି କିଛି ପଇସା ଆସିଛି ଇଏ କିନ୍ତୁ ଆମେ ବି ଲୋକମାନଙ୍କ ଠୁ ନେଇକରି ଲୋକମାନେ ତାଙ୍କୁ ନେଇକରି ତାକୁ ରଖିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁ ଇଟ୍ ଇଜ୍ ଦି ଡ୍ୟୁଟି ଅଫ୍ ଦି କମ୍ୟୁନିଟି ସେ ଲୋକମାନଙ୍କର କମ୍ୟୁନିଟି ଡ୍ୟୁଟି ଯେ ଆମେ ଆମ ଜାଗାଟାକୁ ସେଟାକୁ ୟୁଟିଲାଇଜ୍ କଲେ ନିଶ୍ଚିତ ଅନ୍ୟ ଧର୍ମଶାଳା ଚାଲିପାରୁଛି ସେଇଟା କାହିଁକି ଝାରସୁଗୁଡ଼ା ମହୋତ୍ସବ ଦୁଲଦୁଲିକୁ ନେଇକି ପ୍ରତିବର୍ଷ କିଛି ନା କିଛି ଅଭିଯୋଗ ଆସେ ଆପଣମାନେ ଯେହେତୁ ଆରମ୍ଭରୁ ଏଠି ଯେତେବେଳେ ସେ ଦୁବରୁ ଦ୍ରୁମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣମାନେ ଥିଲେ କିନ୍ତୁ ଏବେ ଯେଉଁ ଅଭିଯୋଗ ସବୁ ଆସୁଛି କ'ଣ କହିବ ତାକୁ ଲୋକମାନେ କିଛି ଦେଖୁଛନ୍ତି ସେମିତି କିଛି ଅନୈତିକ କାମ ସେମିତି କିଛି ଧବଲାବାଜି ହେଉଛି ନା ଆଉ କିଛି ଯୋଗୁଁ ଏଇ ଏତେ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବଦନାମ କରାଯାଉଛି ନାଇଁ ଦୁଲଦୁଲିରେ ଘଟଣାବାଜି ଜମା ହେଉନାହିଁ ମୁଁ ଜମା ଏଟାକୁ ମାନିବି ନାହିଁ ଏଇପାଇଁ ମାନିବି ନାହିଁ ଯେ ସେ ଦୁଲଦୁଲିରେ ଯେଉଁ କରାହେଉଛି ସରକାରୀ ପଇସା ମୋତେ ନାହିଁ ଆମେ କଲେକ୍ସନ୍ କରିକି ଦୋକାନ ନେଇକରି ଇଏ କରିକି ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ଟଙ୍କା ଆଣିକରି ଆମେ ସେ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁ ଏବଂ ଆପଣ ବି ସେଇ ଇଏରେ କିଛି ମାତ୍ରାରେ ସମ୍ପୃକ୍ତ ଅଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ କରାଯାଏ ଆମେ କିଛି ଜାଗାରେ ମାନିଟେରୀ ହେଲ୍ପ କରୁ
संगठन जो संगठन जोटा आम क्षमता आम कैपासीटी भितर अन्य दल जो मैंने भाग पैसा दिखावे स्टेज क्राफ्ट पैसा दिखावे यही सब ये पर से कामटा कथा हूँ एत बड़ काम जो लक्ष लक्ष लोकर भेट जो 500-600 दुकान ये सी से लोक मैंने गोटे अभियोग करवाटा बड़ कथा नुह निजे देख ताले बुझीपारे जे केते कष्ट कौ आकार से कामटा चली आम खाली कहीदेले तो हम नहीं निजे जो कौन काम नहीं करते आप छोट काम भी करेंगे आपको नहीं कई चर्चा करें ये लोकटा पैसा मांगी खाई किंतु आमर कौन लोक क्षति सी ये ना आम गोटे संस्कृति प्रेमी लोक झारसुगुड़ा संस्कृति अवलुप्त ही झारसुगुड़ा संस्कृति अवलुप्त होता ये लोक ओडिया भाषा कौन फंक्शन देखा प्रस्तुत नी आज से जगार आमर ओडिशार विभिन्न जगार फोक बेस्ड फंक्शन लोक आप लक्ष लक्ष लोक आसिक देखुं जो लोक मैंने एसएचजी ग्रुप मैंने आसती किणा बिका कर लक्ष लक्ष कोटी टकर से व्यवहार कर्मकांड कौन जगह भूल ही भी थी आम मिस्टेक भी कर मु क्या गोटे कौन कही पाए से जो रागे भावुव ये लोकटा एमती से लोकटा एमती आम गत थर सैकेल स्टार्ट देखिए गोटे डिस्प्यूट एथर आम म्यूनिशिपालिटी ठीक अच्छे आम से कौन आम से पैसा कहबार आम इच्छा ना कि इच्छा भी ना आउ आम सब जगह ट्रांसपेरेन्सी मेंटेन करूँ आम गोटे कमिटी कर प्राय 100-150 लोकर कमिटी अच्छे 100-150 लोकर कमिटी भितर से लोक मैंने काम कर भूल त्रुटि हो पारे कि कौन इच्छाकृत नुह अनिच्छाकृत भूल त्रुटि क्रीड़ाविद और क्रीड़ा संगठन झारसुगुड़ा देखलु क्रीडार एत दयनीय अवस्था जे जातीय स्तर फुटबॉल खेलाड़ी छेड़ी चलाते कौन लगुन राज्य सरकार आम क्रीड़ाविद मानू हतादर कर देखो जो आप छेली चलवा प्रथा कहते जो देवाड़ी सर्वसम्मत करते से वेदांत को मीडिया आसला बेले जड़े आसला बेले सुविधा दिया तापर मु भी जन प्लेयर मु भी यूनिवर्सिटी लेवल अलीगढ़ टाउन डिस्ट्रिक्ट जूनियर सीनियर स्टूडेंट अछि हमर भी उद्योग है जे आमे गोटे से ये सूत्र रे चाकरी पे कर से चेष्टा माने जदि न करी आ खाली मु खेलुथी एबे खेलुथी मु आज पिंकी बमकल मगर से तो रेलवे चाकरी करथि चेष्टा करते चाकरी कर एवं बहुत सेमती अमीरा प्रधान अच्छी से आहरी अच्छा जो मैंने कि सरकारी चाकरी पाई क्रिकेट फुटबॉल एथलेटिक्स सब जगह प्रचेषा मु कहूनी सरकार निश्चित भाव दायित्व अच्छी झारसुगुड़ा 3 इंडस्ट्री अच्छी आग एमती था कि झारसुगुड़ा ओपी मिल एमसीएल ये सब जगह से पैट्रोनाइज कर टीम रोकते बर्तमान जो कारखाना मैंने अच्छे रखा कथा मुझे दाबी कर माध्यम दाबी कर जो इंडस्ट्रियल हाउस झारसुगुड़ा अच्छी से पैट्रोनाइज दिखती स्पोर्ट्स पैट्रोनाइज दिखती सो दैट जो खिलाड़ी मैंने खेलुं भल खेलुं से आगे भल खेली पारे आर्थिक सुविधा जी पारे निश्चित भाव तार एगेन्स्ट से तार स्पॉन्सरशिप एडवांटेज नियंतु आज सारा भारत वर्ष में जो खेल कूद होती सब समस्ते नौ ना सब कंपनी मैंने एडवर्टाइजमेंट कर झारसुगुड़ा कंपनी मैंने एडवर्टाइजमेंट कले असुविधा कौन मासे पर अच्छे 24 निर्वाचन से लोक मैंने जो मैंने दीर्घ 25 वर्ष धरी आपण मानू सरकार में बसई पार्टी सरकार में बसई पौर परिषद टेकिदे आपको पंचायत टेकिदे जो से गोबर पानी पीबे आपने कौ मुहर जाकि भोट मागे कि आमको एथर आउ गोटे चांस दिंतु नहीं शुणु गोबर पानी जोटा कहूँ गोटे इनसीडेंट एत बड़ म्यूनिसिपालिटी कौ जगह कौ डिटेल गोबर पानी हो पाए इमिडिएटली टेकन केयर एवं सब जगार सेमती
ସବୁ ପୁରା 24ଟା ୱାର୍ଡରେ ଗୋବର ପାଣି ଖୋଲୁଛି ଆଉ ଅଧିକାଂଶ ପାଣି ଅଛି ଗୋବର ପାଣି ସବୁବେଳେ ପାଣି ନାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ ଭ୍ରାନ୍ତ ଧାରଣା। ଅଧିକାଂଶ ଜାଗାରେ ଏଇଟା ହେଇପାରେନି। ତାହେଲେ ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ଗୋଟେ ଆନ୍ଦୋଳନ ହେଇନି। ଯଦି ଅଧିକାଂଶ ଜାଗାରେ ହେଇଥାନ୍ତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆନ୍ଦୋଳନ ହେଇନି। ଏଇଟା ସେ ଜାଗାରେ ହେଇଥାଇପାରେ, ସେଟାକୁ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ଏବଂ PHDର ଦାୟିତ୍ୱ, ସେଟାକୁ ସେ ଇମିଡ଼ିଏଟ୍ ଷ୍ଟେପ୍ ନେବା କଥା। ମୁଁ ବି କହୁଛି ସେଇଟା ଅନୁଚିତ। ଯଦି ହେଇଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପଦକ୍ଷେପ ନେଇକି ତାକୁ ଆପଣ କିଶୋର ମହାନ୍ତିଙ୍କର ଅତି ଘନିଷ୍ଠ ଥିଲେ। ଆଜ୍ଞା। କିଶୋର ମହାନ୍ତିଙ୍କ ପରେ ପରେ ତାଙ୍କ ଧର୍ମପତ୍ନୀ ଏବେ ଭଜରାନଗରର ବିଧାୟିକା, କିନ୍ତୁ ସେଠି ଦେଖାଯାଉଛି ଅନେକ ଅନ୍ତର୍ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଅଛି, ତାଙ୍କ ଭିତରେ ଗୋଷ୍ଠୀ କନ୍ଦଳ ଅଛି। ତାଙ୍କୁ ବିରୋଧରେ ତାଙ୍କରି ଦଳୀୟ କର୍ମୀ ଆଗରେ ଆସି ଛିଡ଼ା ହେଲେ। ତାହେଲେ ଆପଣମାନେ କ'ଣ ଲାଗୁନି କି ଆପଣଙ୍କ ଦଳୀୟ ଯେଉଁ ଗୋଷ୍ଠୀ କନ୍ଦଳ ଅଛି ଆଗକୁ 24 ବୋଧେ ଆପଣଙ୍କୁ ଭାରି ପଡ଼ିଯିବ? ନାଇଁ, ମୋତେ ଲାଗୁନି ଏଇପାଇଁ ଯେ ଶ୍ରୀମତୀ ଅଲକା ମହାନ୍ତି କିଶୋର ମହାନ୍ତିଙ୍କର ପରେ ଗତ 2 ବର୍ଷ ହେଲା ବିଧାୟିକା ରୂପରେ ସେ ଗାଁ ବୁଲି ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେଠିକା ଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଖୁସି। ସରପଞ୍ଚ ମାନେ ବିରୋଧ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ। କଥାଟା ଶୁଣନ୍ତୁ, ହେଇପାରେ ସରପଞ୍ଚ ବା କିଛି ନେତାମାନେ କିଛି ସରପଞ୍ଚ ସେମାନେ ଆସୁଛନ୍ତି। ସବୁ ସରପଞ୍ଚ ଯେ ଆମର ବିଜୁ ଜନତା ଦଳ ତା ବି ତ ନୁହେଁ। କିଛି ଲୋକ ବିଜେପିରେ ଅଛନ୍ତି, କିଛି କଂଗ୍ରେସରେ ବି ଅଛନ୍ତି। ସେମାନେ ଆମକୁ କାହିଁ ସପୋର୍ଟ କରିବେ? କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଅଛନ୍ତି, ଯେଉଁ ଆମର ନେତାମାନେ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଛି ଏବଂ ଡାୟଲଗ୍ସ ମାଧ୍ୟମରେ ତାଙ୍କୁ ଇଏ କରିକି ଏମିତି କରି ଆମେ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ଯେ ଲୋକମାନେ ଯେମିତି ବୁଝିକରି ଅଲଗା ମ୍ୟାଡ଼ାମକୁ ସେମାନେ ଜିତେଇବେ ଏବଂ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦେଖିବେ ଯେ ଅଲଗା ମ୍ୟାଡ଼ାମ ସେଠି ଏମିତି ଆସିବେ, କାହିଁକିନା ସେ ପ୍ରଚୁର ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି। ଏବଂ କିଶୋର ମହାନ୍ତି ବଜାରନଗର କନଷ୍ଟିଚ୍ୟୁନ୍ସିରେ ଗଲା ପରେ ଯେଉଁ କାମ ସେ କରିଛନ୍ତି, ଯେଉଁ କାମକୁ ହାତରେ ନେଇଛନ୍ତି, ବହୁତ ପରିବର୍ତ୍ତନ। ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ରଚାର ଯାଇଥିଲି ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ, ଗୋଟେ ଜାଗାରେ ମୋତେ କହିଲେ ଯେ ଆଜ୍ଞା କିଶୋର ମହାନ୍ତି ଇଜ୍ ଫାଷ୍ଟ ପର୍ସନ୍ ଯିଏକି ଆମ ଗାଁରେ ଆସିଥିଲେ ପ୍ରଚାର କରିବା ଏବଂ ତାପରେ ବି ଯାଇଥିଲେ। ତ କଥା ହେଉଛି ଯେ କିଶୋର ମହାନ୍ତି ସେମିତି ଲୋକ ଥିଲେ, ଗ୍ରାସରୁଟ୍ ଲୋକ ଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ଧର୍ମପତ୍ନୀ ବି ଗ୍ରାସରୁଟ୍ ଲୋକ ଏବଂ ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେ ଯାଉଛନ୍ତି, ଲୋକଙ୍କୁ ବୁଝାଉଛି ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଛି, ଉପର ଲେଭେଲରୁ କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଛି, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମାଧାନ ହେଇଯିବ। କୌଣସି ବିସ୍କୁଟ ରହିବନି। ଇଲେକ୍ସନ୍ ଆସିଲା କହୁଛନ୍ତି ବିଜେପି ଭିତରେ ଗୋଟେ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଅଛି। ଦିହେଁ ଦିଙ୍କ ପାଇଁ ବାହାରେ ଦେଖିବେ କ'ଣ ଅଲଗା ଦଳ, କିନ୍ତୁ ଭିତରେ ଗୋଟେ। କିନ୍ତୁ ଆପଣ ୟାକୁ ନେଇକି କ'ଣ ପାଇଁ ଆମେ ଏଟାକୁ ଇଏ କରୁନୁ? କିଏ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ସେଟା ଅଲଗା କଥା। ଆମର ସେୟା ନୁହଁ। ଆମେ ଆମ ସଂଗଠନ ନେଇକି ରଖୁ, ସେମାନେ ତାକୁ କାହିଁ ଇଲେକ୍ସନ ଆଗରୁ ଆମେ ଦେଖୁଛୁ ଯେ ଭିତରେ କିଛି ସାଣ୍ଡଗାଣ୍ଡ ହବ କହିକି ବହୁତ ଇଏ ମିଟିଂ ଚାଲିଲା, ବହୁତ ରୁଦ୍ଧଦ୍ୱାର ବୈଠକ ହେଲେ, ଆଲୋଚନା ହେଲେ କି ବିଜେପି ମିଶିକି ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ିବେ। ତା ସହିତ ଆମେ ଦେଖିଛି ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିର୍ବାଚନ ହଉ କି କୌଣସି ବଡ଼ ବିଲ୍ ହଉ ସବୁବେଳେ ବିଜେପି ସପୋର୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଲୋକ କହୁଛନ୍ତି କି ବିଜେପି ଫରକ ଅଛି। ଯେଉଁ ଜାଗାରେ ପଜିଟିଭ କୌଣସି କାମ ଥାଏ ସେତେବେଳେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ କେନ୍ଦ୍ର ସରକାରର ବିଲ୍କୁ ସମର୍ଥନ କେନ୍ଦ୍ର ସରକାରକୁ ତା ମାନେ ଏଇଟା ନୁହେଁ ଯେ ଆମେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିକି କରୁଛୁ। ଯେଉଁ ଜାଗାରେ ବିରୋଧ କରିବା କଥା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବିରୋଧ ହେଉଛି ଏବଂ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଅନ୍ୟାୟ ତାର ପ୍ରତିରୋଧ କରାହେଉଛି ଏବଂ ସେ ଜାଗାରେ ଆପଣ ଯେଉଁ କଥା ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଟିକେଟ୍ ଡିକ୍ଲାରେସନ୍ ହେଲା ଆଗରୁ ଯେଉଁ କଥା ମାନେ ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ପ୍ରୋବାବିଲିଟିଜ୍ ରହେ। ଆଜି ଯେଉଁମାନେ ବିଜୁ ଜନତା ଦଳରେ ଥିଲେ ସେମାନେ ବିଜେପିକୁ ପଳେଇଯାଇଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ବିଜେପିରେ ଥିଲେ ସେମାନେ ବିଜୁ ଜନତା ଦଳକୁ ଆସିଛନ୍ତି। ସେଇଟା ଏଇଟା ଗୋଟେ ରାଜନୀତିରେ ନୋବଡି ଇଜ୍ ପରମାନେଣ୍ଟ ଏନିମି। ସମସ୍ତେ ବନ୍ଧୁ ହେଇକିରି ଚলে କିଛି ବି ଆଗକୁ ହେଇପାରେ। ଯଦି ଝୁଲା ସରକାର ହୁଏ କିଛି ବି ହେଇପାରେ। ନାଇଁ ଝୁଲା ସରକାର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନାହିଁ ଆଜ୍ଞା। ଦେयर ଇଜ୍ नो ଚାନ୍ସ ଇନ୍ ଓଡ଼ିଶା। ଝୁଲା ସରକାର ଆମେ ଏକଦମ ଥମ୍ପିଂ ମେଜରିଟିରେ ଆମେ ଆସୁଛୁ। ଆମର କୌଣସି ଝୁଲା ସରକାର ଆମର କାହାରି ଦରକାର ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଉଛୁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ମାନ୍ୟବର ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଥମ୍ପିଂ ମେଜରିଟିରେ ଜିତିକି ଆସିବ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ସରକାର ଗଢ଼ିବୁ ବିନା ଦରକାର। ଶୁଣିଲେ ତ, ଆମ ସହିତ ଥିଲେ ବରିଷ୍ଠ ଆଇନଜୀବୀ ରାଜନେତା ଶ୍ରୀ ତାପସ ରାୟଚୌଧୁରୀ। ତାଙ୍କ ମୁହଁରୁ ଆମେ କିଛି କଥା ବାହାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲୁ। ଯେହେତୁ ପୁରୁଖା ରାଜନେତା ଏବଂ ପୁରୁଖ ଆଇନଜୀବୀ କିଛିଟା ଦାଦା ଏମିତି ଉତ୍ତର ଦେଲେ ଯାହାର ଆମେ କିଛି ବିଶ୍ଳେଷଣ କରିପାରିବୁନି। ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ଆଗକୁ ଏଇ ଯେଉଁ ନିର୍ବାଚନର ରେଜଲ୍ଟ ବାହାରିବ ସେ ସମୟରେ ସରକାର କାହା ହାତକୁ ଯାଉଛି ନା ଯେମିତି ଥିଲା ସେମିତି ରହିବ। ଆଜି ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଏଇଠି ରଖିବା। ନମସ୍କାର।